भतीजा ही है। छत्तीसगढ़िया सबले ये दे, अउ एक और संगवारी है। ये छत्तीसगढ़िया सबले ज्यादा करिया। Hello, hello, hello. का के बेटा? हैं? 5 तारीख के कुछ आत का, 5 मई के? मई, हाँ, 5 मई के मतलब मई पिलाना है तुम्हारा, अउ मोर पिक्चर ला देखना है। मोर बेटा ना का फुसका खाने नहीं, बोल नहीं जाने, देखे बर 5 मई के। त जय जोहार संगवारी हो। सो नमस्कार, जय जोहार। सतीश जैन के और अमलेश नागेश भैया के काफ़ी सुंदर सा मूवी आने वाला है, बस वहीं आए रहेन और यहाँ पर होत रहिस हवय मूवी के कुछ प्रमोशन शूट, वीडियो शूट होत रहिस हे। सो यहाँ पर आए रहेन, यहाँ मरीन ड्राइव तेलीबांधा, तो काफ़ी अच्छा लगिस यहाँ पर। चलो वीडियो में बने रहो, काफ़ी मज़ा आने वाला है वीडियो, पीछे देख सकत हो। बिल्कुल, ये भैया बोला। नगर निगम अभी होटल खोल खोल के जगह 10-20 हो गए। छोटा ये पीछे में कहाँ है कॉलोनी में? ओरिजिनल कैमरा से। ओरिजिनल में नहीं, एचडी में काफ़ी है। सुनना है। नहीं यार, भैरा का तो भतीजा ही है। छत्तीसगढ़िया सबले ये दे, अउ एक और संगवारी है। ये छत्तीसगढ़िया सबले ज्यादा करिया। छत्तीसगढ़िया सबले ज्यादा करिया। ये नहीं, एक दाढ़ी करिया। तो संगवारी हो, नेक्स्ट शूट थोड़ा से जो इंट्रो हवय मूवी के, वो रेलवे स्टेशन में होथे। अपन देख सकत हो, हमन अभी हमर रायपुर के रेलवे स्टेशन में, और यहाँ पर अमलेश भैया है एंड अपन देख सकत हो हीरोइन ला। और ये काफ़ी मूवी में देखे हो, जैसे कि मयारू गंगा वगैरह में हवय, और ये सब के सीन यहाँ पर होने वाला है। और हमन के साथ है आज काफ़ी नामी नामी हीरो मन। और ये है रेलवे स्टेशन रायपुर के, अपन देख सकत हो। संगवारी हो। अरे यार। तो संगवारी हो, मोले बताते हुए बहुत ज़्यादा खुशी होथे कि अमलेश भैया के काफ़ी बेहतरीन मूवी आत हवय, बहुत ही शानदार मूवी आत हवय। तो चलो जानथन भैया से कि वो मूवी में का खास कुछ हवय और भैया की जुबान से सुनथन। तो हमारे साथ है अमलेश भैया। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़, सबो के लिए प्रणाम। संगवारी हो, 5 मई का आवत है मोर फिल्म, जेकर नाम है ले शुरू होगे मया के कहानी, और जेला बनाए है सतीश सर हर, और मोर अपोजिट में हवे एल्सा घोष, और बहुत मया भरे पिक्चर हवे, और बहुत ज़्यादा कॉमेडी भी हवे। और संगवारी हो, मैं आशा करता हूँ कि आप मन अच्छा मया दुलार दो। और खास बात ये हवे कि मैं स्कूल लाइफ, मतलब पहली बार इतना कैरेक्टर करे हूँ कि छोटे कैरेक्टर करे हूँ, ओकर से दाढ़ी वाढ़ी सब चिकना हवे। तो का कैसे हवे तेला तो आप मन बताओ, ओकर बाद आप मन ला जाए लगी पिक्चर देखे बर। तो 5 मई के आना है आप मन ला आपके नजदीकी सिनेमा घर में, और हमर पिक्चर ला मया दुलार दो। तो संगवारी हो, 5 मई, 5 मई है ना? हाँ, 5 मई के बिल्कुल आना है आप मन ला, बिल्कुल नहीं भुलाना है दिन ला। तो बहुत ही सुंदर पिक्चर आत है अमलेश भैया के। तो चलो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, आप मन ला बताना चाहत हूँ कि मोर भाई के चैनल हवे नरेंद्र सीजी ब्लॉग करके, तो जाओ संगवारी हो, चैनल ला सब्सक्राइब कर दो और जितना भी वीडियो हवे सब ओतन शेयर कर दो, वीडियो ला लाइक कर दो और सब्सक्राइब कर बिल्कुल झन भुलाहू, ताकि हर अपडेट आप मन ला मिलत रहे। बस मया बनाए रहो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। ये देख बंदरा चाप दिस। त संगवारी हो, हमन अमलेश भैया से बातचीत करेन, काफ़ी अच्छा लगिस हे। और जैसे कि आप मन ला बताइस हवय कि 5 मई के आने वाला है सुपर मूवी, और जेला डायरेक्ट करे हे सतीश जैन जी ह, तो काफ़ी बेहतरीन मूवी होने वाला है। और अभी हमन जैसे कि बता रेलवे स्टेशन में, तो चला ये वीडियो ला यहीं पर खत्म करथन। I hope ये वीडियो आप मन ला अच्छा लगिस होही, अच्छा लगिस हो संगवारी हो वीडियो लाइक कर दू, और चैनल में नया तो चैनल ला सब्सक्राइब करके बेल आइकन बटन ला प्रेस कर दा। फिर मिलथन कोई नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, जय छत्तीसगढ़।